सिंध की तारीख़ ते तहक़ीक़ के सिलसिले में आउं रुख सिंधी दोस्तन साथियुनि भाउरनि ऐं भेनरुनि सां मुख़ातिब आहियां। अवां सभिनी के मुंहिंजे तरफ़ां सलाम। पाण सिंध के तारीख़ के मुख़्तलिफ़ दौरनि ते ॻाल्हि ॿोल कंदा रहिया आहियूं। सिंध जे तइमीर तरक़ीअ में किरदार अदा कंदड़ शख़्सियतुनि ते रोशनी विझंदा आहियूं। अवां खे उन्हनि बाबति आगाह कंदा आहियूं जिन सिंध लाइ पंहिंजूं जानियूं घोरियूं। असां हिन चैनल ते सिंध जी तहज़ीब, सक़ाफ़त, ॿोली, अदब बाबति मालूमात ॾियण जी कोशिशि कंदा आहियूं। अवां खे सिर्फ़ु एतिरी गुज़ारिश आहे त चैनल खे सब्सक्राइब कयो, दोस्तनि सां शेयर कयो, जीअं पंहिंजी सिंध बाबति ही मालूमात वधि खां वधि साथियुनि ताईं पहुची सघे। अॼु पाण हिकिड़ी सिंध राणी आहे जेका ईसवी सन शुरू थियण खां अॻु सिंध ते हुक्मरानी कंदी, उन बाबति तव्हांखे ॿुधाईंदासीं। माना ईसवी सन हज़रत ईसा जे आमद खां बि अॻु, जे जन्म खां बि अॻु सिंध ते हिकु राणी राज कंदी हुई। इहो माना सिंध ई हुई जिते औरतूं हुक्मरानी कंदियूं हुयूं। ॿियनि देशनि में त औरतुनि खे जेरे पूरियो वेंदो। सिंध औरतुनि खे सिंध जो ई सक़ाफ़त ऐं तहज़ीब में औरतुनि लाइ मान ऐं रुतबो हो, उन्हनि लाइ इज़त जी निगाह हुई। अॼु बि इस्लाम अचण खां पोइ सिंध में जॾहिं इस्लाम आयो त न्याणियुनि खे इज़त एहतराम ख़ातिर 7 क़ुराननि जे बराबरि सम्झियो वेंदो। न्याणी 7 क़ुरान। उन खां अॻु, इस्लाम जे आमद खां अॻु, मुख़्तलिफ़ दौरनि में सिंध जे औरतुनि सिंध ते राज कयो आहे, हुकूमत कई आहे। औरतुनि जो दर्जो न सिर्फ़ु मर्दनि जे बराबरि हुयो, पर फ़ैसिले साज़ी जा सभु इख़्तियार औरतुनि जे हवाले हूंदा हुया। मर्द ग़ुलाम कोन हूंदा हुआ, मर्द बि उन्हनि सां सॼे कार वहिंवार में भाईवार हुया। त पाण पंहिंजे असुल मौज़ूअ ॾांहुं अचूं था त सिंध राणी, हिकु सिंध राणी जेका हज़रत ईसा जे जन्म खां बि अॻु सिंध ते राज कंदी हुई, उहा हुई दहशला राणी। दहशला राणी हुन सिंध ते केतिरा ई साल हुकूमत कई। दहशला कोरू नामवर जेको हुक्मरान हुयो हिन इलाइक़े जो, बरे सगीर जो, क़दीम सिंध, सिंधु मातरी जो राजा दरियुधन। राजा दरियुधन जी भेण हुई हीअ दहशला राणी, ऐं राजा जयद्रथ जी राणी हुई, पटराणी ज़ाल। हीअ काफ़ी बहादुर ऐं होशियार औरत हुई, जंहिं करे संदसि भाउ राजा दरियुधन खेसि पंहिंजो नाइब मुक़ररु करे सिंध मुल्क मोकिलियो। हिन दहशला राणीअ सिंध में पंहिंजो तख़्तगाह उच्च ऐं मुल्तान जे विच ते जोड़ायो, जेको बाद में उहो तख़्तगाह इस्कंदा जे नाले सां मशहूरु थियो। हाणे हिन जेके उन दौर जे इन अज़ीम शहर जा खंडार क़दीम आसार अॼु बि ॻोठ ठट, गहलवान, तालके शुजाबाद में मिलनि था, जेकी परे परे ते पखड़ियल आहिनि। तमामु वॾो शहर हुयो जेको हींअर मसमार थी चुको आहे, सुफ़ेज़ हस्ती तां मिटिजी चुको आहे। राणीअ दहशला सिंध में हुकूमत संभालण बैदि हिन वतन खे खुशहाल बनाइण ऐं तरक़ी वठण में तमामु घणी जाखोड़ कई। जॾहिं दहशला राणीअ महसूसु कयो त सिंध अंदरि तइलीम जी खोट आहे, त हिन पंहिंजे भाउ केरु हुयुसि, दरियोधन, राजा दरियोधन जी भेण हुई हीअ, पंहिंजे दरियोधन, राजा दरियोधन खे ख़त लिखी मोकिलियईं त सिंध में तइलीम जी खोट आहे, असांखे ब्राह्मण मोकिलियो। जीअं अॼुकल्ह जेको आहे सो असां वटि आहिनि न मज़हबी जेके अॻवान तइलीम ॾींदा हुआ, त उन टाइम ते ब्राह्मण जेके हूंदा हुआ माण्हुनि ॿारनि खे तइलीम ॾींदा हुया। त हिन पंहिंजे भाउ खे ख़त लिखी मोकिलियो त असांखे ॾोकड़ पैसो ॾियो,
सिंध में तइमीर जी तरक़ीअ लाइ उन सां गॾु 30,000 ब्राह्मण मोकिलियो। ब्राह्मणनि जे अचण खां पोइ सिंध मुल्क में तइलीम में वाधवी थी, माण्हू तइलीम याफ़्ता थियण लॻा, सिंध जी बच्चनि तइलीम हासिल करणु शुरू कई। सिंध मुल्क में पढ़ण पढ़ाइण जो हिकिड़ो सिलसिलो तेज़ थियो, उनखां अॻु बि हुयो पर हिन जे दौर में वधीक तेज़ थियो। हाणे इहो जेको दौर आहे उहो आहे 326 क़िबल मसीह जो, माना 325 326 क़िबल मसीह में ब्राह्मण घुराया विया हिन राणीअ तरफ़ां, जिन अची सिंध में तइलीम जो सिलसिलो शुरू कयो। सिकंदर आज़म 325 या 326 क़िबल मसीह दारे सिंध ते काह कई तो उन वक़्त राणी दहशला इक़्तिदार में हुई। हुन पंहिंजे भाउ राजा दुर्योधन जे मार्फत 30,000 सिपाही घुराया त जेके सिकंदर सां हिफ़ाज़त कनि सिंध वतन जी, पोइ सिकंदर सां मुक़ाबिलो कनि सिंध वतन जी हिफ़ाज़त कनि। हाणे जेके राणी दहशला ब्राह्मण ऐं सिपाही मुक़ाबिले लाइ घुराया, उन्हनि सिकंदर आज़म जे फ़ौजनि सां मुक़ाबिलो कयो। उन दौर में मैदन ऐं जतन में बि झेड़ो हलंदड़ो ॿ क़बीला हुआ सिंध जा, कोई अलॻि अलॻि ॿाहिरां मुल्क मां केरु बि कोन आयल हो, को बि धारियो कोन हो, हू पाण में विढ़ंदा हुआ माल मताव तां बनी ॿारे तां पंहिंजे इलाइक़नि ते हू कंदा, भई हीउ इलाइक़ो मुंहिंजो आहे, जीअं अॼुकल्ह आहे त भई हीउ सॼो इलाइक़ो मुंहिंजो आहे, हिते जेको आहे सो जत चवंदा मैदन खे अचणु न ॾींदासीं, मैद चवंदा असां पंहिंजे इलाइक़नि में जतन खे अचणु न ॾींदासीं, हिक ॿिए जे इलाइक़नि ते कब्ज़ा कंदा ऐं पोइ उन्हनि में जंग थींदी, झेड़ो थींदो। त हिन राणी दहशला उहा पहिरीं जेका हुई सिंध जी हुक्मरान हुई, जंहिं मैदन ऐं जतन में ठाह करायो, सुलह करायो, हुननि खे पाबंद कयो त तव्हां हिक ॿिए सां न विढ़ंदो ऐं अमुन बरक़रार रखंदो। तारीख़ जी किताबनि में ॿुधायो वियो आहे त राणी दहशला सिंध ते अटकल 20 सालनि ताईं हुकूमत कई। इन खां सवाइ तमामु हिकिड़ी अहम ॻाल्हि मां तव्हांखे ॿुधाईंदो हलां त सिंध जी राणी दहशला, जंहिं हज़रत ईसा अलैहिस्सलाम खां अॻु सिंध ते हुक्मरानी कई 326 क़िबल मसीह में, माना ईसवी सन खां 326 साल अॻु सिंध जी हुक्मरान ही, तंहिं रनी कोट जो किलो ॿाहिरायो हुयो। ही नई ॻाल्हि त ही राणी जेका हुई पहिरीं सिंध जी राणी दहशला कोरू, हुन रनी कोट सेवण जे भरिसां सन जे साम्हूं रनी कोट, जंहिंखे रानी कोट बि चवंदा आहिनि, इहो किलो जोड़ायो हो। इहो किलो उन वक़्त बि मौजूदु हो जॾहिं सिकंदर आज़म जे फ़ौजनि सिंध ते काह कई। माना इन किले जी अॾावत जो जेको आहे सो क्रेडिट राणी दहशला कोरूअ खे वञे थो, जेका ऐं हिन ई इहो किलो अॾायो। बहरहाल हिन ते वधीक तहक़ीक़ जी ज़रूरत आहे त छाजे करे जो किले बाबति तमामु घणियूं बदगुमानियूं फैलायूं वयूं आहिनि ऐं तमामु घणो जेको आहे सो माण्हुनि में अजीब अजीब ॻाल्हियूं फैलायूं वयूं आहिनि। जिन माण्हुनि मरमत कराई उन्हनि खे बि उन किले जो जेको आहे सो बानीकार करार ॾिनो वियो बाद में। मतिलबु वेझी माज़ीअ में जिन किले जी मरमत कराई या किले जे अंदरि वरी कुझु हिसा या कुझु कमरा जोड़ाया, उन्हनि खे वरी किले जो जेको आहे सो अॾावत कंदड़ करार ॾिनो आहे। जॾहिं त राणी दहशला कोरू जेका हुई राजा दुर्योधन जी भेण ऐं राजा जयद्रथ जी राणी, उन रनी कोट जोड़ायो। तव्हांजी वॾी वॾी महिरबानी। ईंदड़ वीडियो ताईं इजाज़त।